ये शायरी आहे वसंत साहिर जी ऐं चूंड कई आहे असांजे प्यारे दोस्त जामशोरो खां मीर फराश पेश कजे थी। असां जामशोरो ॾिठो कोन आहे, असां जामशोरो ॾिठो कोन आहे, अवां सूर सुहिणा सुठो कोन आहे। हवाऊं चवनि था गज़ब जूं गुलनि थियूं, हवाऊं चवनि था गज़ब जूं गुलनि थियूं, ॿुधो आहे मगर को पतो कोन आहे। ख़िज़ाउनि खंजर के छॼा खूब खोड़े, ख़िज़ाउनि खंजर के छॼा खूब खोड़े, असां जीअं को जॻ में कुठो कोन आहे। निज़ारा कोन था घणनि खे हिते जा, निज़ारा कोन था घणनि खे हिते जा, मगर चहक दिल में चिटो कोन आहे। अवां लहे थी साहिर वेगाणो वते थो, अवां लहे थी साहिर वेगाणो वते थो, लिंगनि ते चङेरो लटो कोन आहे। असां जामशोरो ॾिठो कोन आहे, अवां सूर सुहिणा सुठो कोन आहे, अवां सूर सुहिणा सुठो कोन आहे।